12 के श्री रामनाकामना माई मेला के प्रत्येक वर्ष जैसन ई वर्ष भी विराट दंगल कुश्ती कार्यक्रम के आयोजना भइल बाटे। आज आयोजित एक विशेष कार्यक्रम में 12 क्षेत्र नंबर 4 के सम्माननीय सांसद किसान श्रेष्ठ कार्यक्रम के उद्घाटन करनी। महागढ़ीमाई नगर पालिका के नगर प्रमुख उपेंद्र यादव सहित विभिन्न अतिथि सबके उपस्थिति में दंगल कुश्ती कार्यक्रम के उद्घाटन सम्पन्न भइल बाटे। मेला में स्थानीय खिलाड़ी संगे राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय स्तर के पहलवान सब कुश्ती खेल प्रस्तुत कैले रहे। मेला आयोजक समिति के अनुसार ई किस्म के कार्यक्रम सबसे स्थानीय संस्कृति परंपरा के जगेरना कैला के साथ खेलकूद क्षेत्र के प्रवर्धन में भी मदद पुगल विश्वास कल गई बाटे। कार्यक्रम में स्थानीय बासिंदा के उल्लेखनीय उपस्थिति देखल गई बाटे। मेला के मुख्य आकर्षण कुश्ती कार्यक्रम भइला पर भी ई संगे सांस्कृतिक तथा धार्मिक गतिविधि सबसे भी मेला के उल्लासमय बनैले बाटे। पारसा के जीरा भवानी गाँव पालिका से प्रहरी भारी परिमाण में भारतीय बॉयलर मुर्गी बरामद करके नष्ट कैले बाटे। इलाका प्रहरी कार्यालय पटेवरा सुगौली से प्रहरी निरीक्षक प्रकाश थापा के नेतृत्व में खटल प्रहरी गश्ती टोली 60 को करीब 150 किलोग्राम प्रतिबंधित भारतीय मुर्गी बरामद कैले बाटे। जीरा भवानी गाँव पालिका वार्ड नंबर 1 महादेव पट्टी स्थित उरिया नदी के रास्ता होत भारत से अवैध रूप में ला रहल अवस्था में उक्त मुर्गी बरामद कल गई बाटे। बरामद मुर्गी सबके प्रहरी चौकी महादेव पट्टी में स्थानीय जनप्रतिनिधि या पशु क्वारंटाइन के प्रतिनिधि सबके उपस्थिति में नष्ट कल गई। इलाका प्रहरी कार्यालय पटेवरा सुगौली के निरीक्षक प्रकाश थापा जानकारी दिल बानी। ई कार्रवाई से अवैध व्यापार रोके के खातिर प्रहरी सक्रियता बढ़ावल संकेत देखल गई बाटे। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के राजीनामा देवेला आग्रह कैले बानी। विपक्षी दल सबके तरफ से आयोजित पत्रकार सम्मेलन में प्रचंड सरकार के विफलता आ सुशासन में कमजोरी के मुख्य कारण ठहर करत नैतिकता आधार में ओली के राजीनामा उचित रहल बतैले बानी। प्रचंड गठबंधन के बेरिया भइल सहमति या प्रतिबद्धता कौनो भी पूरा न भइल आरोप लगावत वहाँ के संविधान संशोधन के विषय खुद 2087 तक के खातिर सारल गई बतैले बानी। सुशासन के सवाल में भी सरकार उल्टा दिशा में चल रहा बाटे। ऐसा अवस्था में सरकार के नैतिकता गुम चुकल बाटे। वहाँ के प्रधानमंत्री ओली के अब भी पद में कायम रहला के कोनो आधार न रहल कहत राजीनामा दे के देश के खातिर उपयुक्त होके के धारणा व्यक्त कैले बानी। पत्रकार सम्मेलन में विपक्षी दल सबके संयुक्त रूप में सरकार के आलोचना करत ओली नेतृत्व के सरकार देश के राजनीतिक और प्रशासनिक व्यवस्था में लियावे के परिवर्तन में असफल भइल ठहर कैले बाटे। कास्की जिला अदालत गोरखा मीडिया नेटवर्क के अध्यक्ष गीतेंद्र बाबू जीबी राय की राहदानी रद्द करेला सरकार के आदेश दिले बाटे। आज न्यायाधीश हिमाल बेलवासे के एकल इजलास से राजधानी विभाग के राय के पासपोर्ट रद्द करके निर्देशन दिले बाटे। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी राष्ट्रपा सभापति रवि लम्बी छाने के पूर्व व्यवसायिक साझेदार रहल राय ऊपर देश भर के विभिन्न सहकारी संस्था में ठगी करके सर्वसाधारण के बचत रकम हिना मिना कैल आरोप बाटे। हाल वहाँ के मलेशिया में रह रहल बानी। राजधानी रद्द न भइला के कारण वहाँ के मलेशिया से नेपाल ले आवे के चुनौतीपूर्ण बताल गई बाटे। 5 गो सरकारी ठगी के मुख्य अभियुक्त रहल राय विदेश भगला बाद सरकार उनका के नेपाल फिरता ले आवेला प्रयास कर रहल रहे। इससे पहले प्रहरी राजधानी रोका करेला अनुमति मांगला पर भी अदालत अस्वीकृत कैले रहे। अदालत की अनुमति न मिलला बाद प्रहरी राजधानी विभाग में राय के पासपोर्ट रोका रखेला पत्रचार कैले रहे। काठमांडू से जनकपुर आ रहल हाईस सिंधुली में दुर्घटना भइले पर 1 जने की मृत्यु भइल बाटे तब 12 जने घायल भइल बाटे। काठमांडू से जनकपुर जात बाद 3 ख 8445 नंबर के हाईस माइक्रोबस काल संझिया सुनकोसी गाँव पालिका 6 कान ढूंगरे कहे वाला स्थान में दुर्घटना भइले पर धनुषा के जनकपुर उप महानगर पालिका वार्ड नंबर 10 के 50 वर्षीय निर्मल गुप्ता के मृत्यु भइल बाटे। गुप्ता के धूलीखेल अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भइल जिला प्रहरी कार्यालय सिंधुली के प्रवक्ता एवं डीएसपी अनिल कुमार खड़का जानकारी दिले बानी। काल संझिया 5:30 बजे पछाड़ी के टायर पंचर भइला पर सड़क नजीक के डिवाइडर में लड़ला से माइक्रोबस दुर्घटना में पड़ल रहे। दुर्घटना में घायल भइल 6 जन के इलाज धूलीखेल अस्पताल में चल रहल बाटे और 6 जने घायल सबके इलाज के खातिर काठमांडू भेजल गई सिंधुली प्रहरी जानकारी दिले बा। रौतहट जिला अदालत स्नात नगर पालिका के राष्ट्रीय वाणिज्य बैंक के गौर शाखा में रहल 29 गो खाता के रोका कैले बाटे। बेर बेर अदालत के फैसला करने न कैले बाद वादी पक्ष द्वारा दिहल निवेदन के आधार में अदालत आज मार्च 4 गते खाता सब रोका करे के आदेश दिले बाटे। रौतहट जिला अदालत के तहसीलदार दुर्गा बहादुर कार्की के हस्ताक्षर युक्त पत्र मार्फत राष्ट्रीय वाणिज्य बैंक के गौर शाखा के खाता रोका रखेला निर्देशन दिहल गई बाटे। ये आदेश सहायक कर्मचारी उमेश प्रसाद यादव और स्नात नगर पालिका के कार्यालय औरैया बीच के विवाद में जारी भइल रहे। उमेश प्रसाद यादव 2070 से 2073 साल तक के बाकी तलब संचय कोष रकम करके कुल 12,72,750 रुपये भुगतानी मांग करत पुनर्वेदन अदालत हेठड़ में मुद्दा दायर कर रहनी। पुनर्वेदन अदालत के फैसला करेला नगर पालिका अवज्ञा
कैला बाद वादी पक्ष उच्च अदालत वीरगंज आ सर्वोच्च अदालत तक पुगे न्याय मांग कैल रहनी। सर्वोच्च अदालत से नगरपालिका के प्रमुख प्रशासकीय अधिकृत आ लेखा शाखा प्रमुख मनोज ठाकुराई के जनही 25-25 रुपया जरिमाना कर तत्काल तलब भुगतानी करेला आदेश दिले रहे। उमेश प्रसाद यादव के बुआ गौरी शंकर प्रसाद यादव के अनुसार 2017 साल से 2073 साल तक के तलब, दसवीं भत्ता, पोशाक भत्ता लगायत के रकम नगरपालिका से भुगतानी न कैले बाद पीड़ित पक्ष अदालत के आदेश अनुरूप कदम चलैले बानी। रौतहट जिला अदालत के हाल के निर्णय बाद उ लोग के न्याय मिले के आशा जागल बाटे। सशस्त्र प्रहरी 12 नंबर गन के एसपी संतोष बहादुर सिंह के छानबीन के खातिर सशस्त्र मुख्यालय तानल गई बानी। वीरगंज भंसार कार्यालय के प्रमुख भंसार प्रशासक दीपक लामी छाने आ 12 के प्रमुख जिला अधिकारी बसंत अधिकारी सीमा क्षेत्र में भंसार छली के समान व्यापक रूप में आ रहल रिपोर्ट सशस्त्र प्रहरी मुख्यालय के जानकारी करेला बाद एसपी सिंह के छानबीन के खातिर तानल गई स्रोत बदली बाटे। स्रोत के अनुसार सशस्त्र प्रहरी बल 12 नंबर गन मातहत के गुल्म बेस आ बीओपी से तस्करी नियंत्रण में उदासीनता देखैला के विषय में भंसार मुख्यालय में रिपोर्ट कल गई है। एक बाद एसपी सिंह के छानबीन के खातिर मुख्यालय में तानल गई बाटे। एसपी सिंह के मुख्यालय में तानल गई अवसर में गणपति के जिम्मेवारी दिहल बाटे त वहाँ के सीनियर डीएसपी रविंद्र सिलवाल के निमित्त नियुक्त कैले रहनी। सिलवाल से तत्काले दोसर डीएसपी विक्रम पौडेल के निमित्त नियुक्त करके विदा ले बानी। पारसा जिला के पटोड़ा सुगौली में प्रहरी 7 कट्ठा अवैध गांजा फड़ानी कैले बाटे। इलाका प्रहरी कार्यालय पटोड़ा सुगौली के प्रहरी निरीक्षक प्रकाश थापा के नेतृत्व में खटल प्रहरी टोली गांव पालिका के वार्ड नंबर 2 बेलवा आ वार्ड नंबर 4 बथौड़ा में अवैध रूप में खेती कैल गेल गांजा फड़ानी कैले बाटे। प्रहरी निरीक्षक थापा के अनुसार गांजा खेती ऊपर रोक लगावेला आ गैर कानूनी गतिविधि में संलग्न व्यक्ति ऊपर कड़ाई करेला प्रहरी के पहल जारी बाटे। फड़ानी कैल गेल गांजा पूर्ण रूप में नष्ट कैल गेल आ घटना के थप अनुसंधान हो रहल प्रहरी जनैले बाटे। स्थानीय क्षेत्र में गांजा खेती करेला प्रवृत्ति के रोकेला नियमित रूप में निगरानी या कानूनी कार्रवाई के प्राथमिकता देवे के जनावल गई बाटे। ई प्रकार के अवैध गतिविधि सब नियंत्रण करेला स्थानीय वासी सब समेत सहयोग करे के प्रहरी आग्रह कैले बाटे। बालू लोड कैले ट्रक के ठक्कर से पैदल यात्री की मृत्यु भइल बाटे। आज सवेरे जनकपुर धाम उपमहानगर पालिका 7 में रास्ता काट रहल पैदल यात्री के ट्रक से ठक्कर दिहल गई बाटे। ना 6ख 4537 नंबर के ट्रक के ठक्कर से महोत्तरी गांव पालिका 5 निवासी 60 वर्षीय सत्यनारायण शाह की घटनास्थल में मृत्यु भइल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनैले बाटे। प्रहरी ट्रक के चालक धनुषा के मिथिला नगर पालिका 11 लालगढ़ के 41 वर्षीय शिव कुमार दवाई के नियंत्रण में लेले बाटे। घटना के विषय में थप अनुसंधान हो रहल प्रहरी जानकारी देले बाटे।